Presented by Unique Films. Unique Films. DJ Manish Raksol. हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। DJ Manish Raksol. पैसा रहे त प्यार कइला सयापति होला सिखे तरे का बताई अरवा दिल में कइले दिया छे तरे पैसा रहे त प्यार कइला सयापति होला सिखे तरे का बताई अरवा दिल में कइले दिया छे तरे भइल बाटे बुरा हाल माई करेले सवाल भइल बाटे बुरा हाल माई करेले सवाल बड़ी कराती हमसे जिक्रिया रे का बताई खोले बानी जान के क्रिया रे का बताई खोले बानी जान के क्रिया रे। Presented by Unique Films. Unique Films. Unique. DJ Manish Raksol. राइटर से सलात काहे बढ़िया जाने प्यार में ऐसा न दिलवा टूटी नजर आई बाना जवार में राइटर से सलात काहे बढ़िया जाने प्यार में ऐसा न दिलवा टूटी नजर आई बाना जवार में बाटे बहुत परेशानी मार माना भी बानी बाटे बहुत परेशानी मार माना भी बानी राहुल सटी है ना के नियरिया रे का बताई खोले बानी जान के क्रिया रे का बताई खोले बानी जान के क्रिया रे। हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो साहू विवाह भवन के पीछे वार्ड संख्या 6 चनपटिया।